बे। काय? होली आत हे, रद्दा ल छेकबो। रद्दा ल छेकबो? फेर रद्दा ल छेकबो त का फायदा होही? चल ओकर ले अच्छा ना, सीधा अमेरिका ल छेकथन। तहन ओमा बड़े के ना, एक ठा कमरा कुरिया बनाबो। अउ ओमा मस्त रचावर के गेट लगाबो। अच्छा, तो रचावर के गेट में ना फेस लॉक Z+ security लगाबे, नहीं तो अमेरिका ल चोरा के पाकिस्तान वाला मन लेग जाही ना, तो बेचारा कर रखे के जगह नहीं है, मुड़ी में बोहे बोहे घूमही। तैं काबर टेंशन लेथस भैया, तोर पूरा मैदान तो खाली है, इही म रखबो ए दे। चल बे, होली छेके जाबो। गजब बेइज्जती है। भाई, रस्सी बड़े टाइट पकड़, एक ठो गाड़ी ब्लॉक के नहीं जाना चाहिए। मोर तो आँखी चौंधिया गे रे। बहुत ज्यादा बड़े गे रस्सी भैया, एला चार पांच टुकड़ा करबो ना, त 8-10 ठन बुर्ज खलीफा बन जी। हाँ का? चल, रुक, बढ़िया रस्सी ना। ए ओ ललिता तोर बारी म पपीता। अरे कातिल हसीना बहा के मोर पसीना ते पीछे छोड़ दे सलीना कलीना। अबे, अइसने डराबे ना त 1 रुपया नहीं कमाबो। कितना स्पीड ले गाड़ी आवय, रस्सी ढीला मत छोड़बे। मन के मैना मोर, मन के मैना मोर, दुनिया बिते भाई, एहतियात। भाई, मैं ये पूछत रहेंव, ये रस्सी ल टाइट करे वाला आइडिया तोरे रहिस ना? हाँ। साले तो रस्सी टाइट के चक्कर में भी मैं राइट हो गए रहेंव। वो तो अच्छा है कि ये गोटी अउ गिट्टी मन मोला अपन गोदी में बोह लिस ना, तेकर सेती बाच गयो। लेकिन यार, मैं अतका रोज के गिरे हंव, त ये गोटी मन के बेचारा मन के गोड़ टूट गए होही। होली के चंदा मांगे के बाद ना, इमन ला एम्स हॉस्पिटल लेगबो, इलाज पानी करवाए बर। मोला चिकन बिरयानी खाना है यार। चिकन बिरयानी? अबे दलिद्दर, तैं खाए पीए डहर कहाँ चल देस रे? अबे मैं डायलॉग बोल के पंच मारे हंव, त तुहू ल पंच मारना हे। हाँ, त मारहूँ ना भाई, बिरयानी खाहूँ, त मोर ताकत आही, त तोर नकसुरे नकसुरे पंच मारहूँ। अरे तोर चक्कर में कहूँ रहिबो ना, त हमन तो कंगला हो जबो। अउ तैं ह त माइनस में कंगला हो जबे, काबर कि तैं कंगला पहिली से हवस। हाँ, आइडिया। एक काम करथन भाई, बीच सड़क में ना पेट्रोल डाल के आगी लगा देथन। तहन कोई भी आदमी आही ना, तो रुकबे करही, तहन ओकर ले पैसा मांगबो, वो पैसा दिही तहन आगी ल बुता देबो, अउ जाल देबो, तहन बिक्कट पैसा कमाबो। लेकिन तैं ना वो आगी से दूरिहा रहिबे। काबर यार? अरे भाई, तैं बचपन से करिया हस, अउ कहूँ तैं आगी के तीर में खड़े रहिबे, अउ कोनो आदमी देख डरही ना, तो तोला जिंदा भूंज डरही कि ना, मोला मार डरही यार। अउ सुन ना भाई, अभी जो आइडिया बताए हंव ना, पेट्रोल डाल के आगी लगाए वाला, ये ह एकदम तगड़ा हे यार, ये चूका नहीं भैया। हाँ, ये हो गए। अब ना कोई भी आही ना, तो ओला ये कर देना हे। कहाँ खोली भाई, मोर पास थोड़ी जात हंव यार। मोर माचिस सिरा गे रिहिस ना, त देखेंव कि तुमन भुर्री बारे हव, त सिगरेट जलाए बर आए हंव। Thank you भाई। अबे हराम के। हैप्पी होली बाबू। टीका बस लगा रे बेटा, रंग में माथा धमकत हे। खुश रहो। माथा पिरावत काहत हस बाबू, ले सुत ना, मैं तेल म मालिश कर देथंव। काम बुता काही मैं करे नहीं सकंव तोरे मया के रे मारे। ए संगवारी मैं जिए नहीं सकंव। बाबू सो गे, मोर मिशन कंप्लीट। अब एकर जेब से पैसा निकाल के मउहा मारहूं, महूं कंप्लीट। बस जिंदगी में एकर से ज्यादा सक्सेसफुल नहीं होना है। का नहीं होना है? सक्सेसफुल। मचाए शोर। पानी, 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 पानी। अरे, ये तो ढेलू के बेटा हे, एकर घर तो तीरे में हे। एक काम करथों, एला एकर घर ले चल। ढेलू काका, जल्दी पानी धर के आ गो। अरे, नहीं लगा भैया, मैं कहाँ पानी नहीं पीऊँ यार। ओ तो रेंगत आवत रहेंव, थक गे रहेंव भैया। तोल देखेंव ना, त मिर्गी आके नाटक करेंव, ताकि मोल उठा के मोर घर लावस, अउ मोल रेंगे ल मत पड़े। अउ पानी, पानी त मैं जिंदगी में आज तक नहीं पियों भैया, दारू होई त मंगा डर। रुक, तोर ददा करा मंगात हूँ। ए भाई, ददा के नाम मत ले यार, काबर दारू के नाम में ना ददा लाठी ल धर के आ जाथे, अउ लाठी ल मैं पचो नहीं सकूँ भाई। कोई बात नहीं पगला, लाठी में हाजमोला रगड़ के खा लेबे, खलखल ल पच जही। अइसे सब ला छोड़, आज होली तिहार हे, ते कइसे सादा दिखत हस? अबे मैं सादा नहीं हूँ, करिया हूँ। त मोला काला बिल्कुल पसंद नहीं हे। बोलो जुबा केसरी मेरे यार, हैप्पी होली डामर के भंडार। मस्त मुहक मारू, मजा आ जाही। समारू, आवत का गा? हाँ। 50-50 के दू ठो मुहक पाउच दे ना। रंगे रंग हो गए तो नोट नहीं चला है। आने दे। मोर पास तो अउ पैसा नहीं है यार। यार, 100 रुपया रखे ना, कहाँ चले से? अच्छा, लगा के मेरे को मस्का, मेरे कल्लू बेटा ने दिया 100 रुपया भसका। अबे, वो जग के 100 रुपया कहाँ है? मैं का जानूँ गा, मोला चोरहा समझथस का? आज तक चोरी काला कथे मोर दादा पुरखा नहीं जानो। अच्छा, नहीं जानस ना? चल, मैं बतात हूँ।